कि कुछ गइल कुछ जाता, अब से चेतना तो देर बड़ा होता, अलोता कब से रह ऐसे समेट लो कि कुछ गइल कुछ जाता, कुछ जाए वाला बा। आई जिंदगी सिनेमा के तरह बा कि तहरा जिंदगी के फिल्म उड़ाए वाला बा, तहरा जिंदगी के फिल्म उड़ाए वाला बा। कुछ गइल कुछ जाता, कुछ जाए वाला बा, कुछ गइल कुछ जाता, कुछ जाए वाला बा। तहरा जिंदगी के फिल्म उड़ाए वाला बा, तहरा जिंदगी के फिल्म उड़ाए वाला बा। यह जीवन रूपी फिल्म के संचालित करता, एक डायरेक्टर के बा उनको हाथ तहरा माथ पर से हट गई है हो। आज डॉक्टर बड़ा वैद्य बड़ा उनपर कृपा बाज, आप पर कृपा राम के होई, आप पर कृपा करे सब कोई, उनकर कृपा बा। भरत शर्मा कहा तरह उनकर कृपा बा, विनय मिश्र कहा तरह उनकर कृपा बा, सत्येंद्र मिश्र कहा तरह, लेकिन बुझत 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 नहीं कर कि उनकर हाथ तहरा माथ पर से हट गई हो। कट गई है हो। जस करनी तस भोग होता, का कोई नरक जात पछताता। का बेटा का नारी सब मिलके दीदारी, का बेटा का बेटा का नारी सब मिलके दीगारी, और होते ही यहाँ से तहरा अकुताए वाला बा। और विदेश के वजह से अंतिम लाइन बनलो सतेंद्र तहार कोनो दोष नहीं बा। बनलो शिकारी तहार कोनो दोष नहीं बा। इहे जान के विनय अफसोस नहीं बा। वही जा पाई पाई सब लिखल बा भाई, वही जा पाई पाई सब लिखल बा भाई। पवन दाता की है घाता तो रुक जाए वाला बा। कुछ जाए वाला बा, कुछ जाए वाला बा।
शाश्वत सत्य बात हो। और आदरणीय हमने के सिरोधार लेखक एक राउर ऋण हो जाए हमने पर सब रौरे कलम के लिए रचित लिखल कुल भजन गाई रहा, बड़ी आशीर्वाद मिलेला। और भैया की तरफ से 1000 रुपए का आशीर्वाद। अरविंद अनुज भैया बहुत अच्छे गीतकार, गजल पे तो अपनी कलम को उस जगह थिरकाते हैं उसका कोई जवाब नहीं है। बहुत सारे गीत आदरणीय भरत भैया ने गाया, हम भी गाया। ऐसे भी तो है दिल से सम्मान स्वागत। एक और छोटा सा, जिंदगी की स्थिति कैसन बा चंदन भैया।